सप्तहोत्रा सप्तधात्वायन्ति सप्तयोनिना प्रणस्व घृतेन स्वाहा पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठते स्वाहा ओम सोर्धाराञ्जहोतिवसो मेधाराजदिवा वसोर्धाराञ्जहोतिवसो मेधाराजदिवा एषः पूयते घृतस्य वायेन मेषाधारा मुष्मिल्लोके पिण्डमानोपतिष्ठतार्जेन जुहोति तेजो वा आज्यं तेजो वसोर्धारा तेजसैवास्मै तेजो वरुन्धे तोकामा वै वसोर्धारा कामानेव वन्धे स्वाहा अग्ना विष्णुभ्याम् इदं मम ओम अग्नेय सुपधाराय अस्मान् विश्वानि देवयुनानि विद्वान् योऽध्यस्मद्युहुराणमेन भूयिष्ठान् ते नममुक्तिविधेन प्रवशुक्राय भानवे भरद्गो हव्यमतिं चाग्ने सुपुतो अन्द्रुचमणि स्वस्ति श्रद्धा मेधा यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः देहि